ए आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। प्रदेश म नगर पंचायत अउ नगर पालिका परिषद के अध्यक्ष के संगे संग नगर पालिका निगम के महापौर के निर्वाचन अब अप्रत्यक्ष प्रणाली ले कराए के तैयारी हे। एकर तहत निर्वाचित पार्षद मन कोति ले नगर पालिका निगम के महापौर, नगर पालिका परिषद अउ नगर पंचायत के अध्यक्ष मन ल चुने जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह मीडिया ल गोठबात म कहिन कि ए बारे म विचार करे खातिर मंत्रिमंडलीय उप समिति बनाए गे हे। समिति के सिफारिश ऊपर आगू फैसला ले जाही। राज्य के सरकारी कर्मचारी मन ल सातवां वेतनमान के एरियर्स के दूसरइया किस्त के भुगतान बर आदेश जारी कर दे गे हे। वित्त विभाग के आदेश अनुसार दूसरइया किस्त के रूप म अप्रैल 2016 ले जून 2016 तक के एरियर्स के पइसा दे जाही। मुख्य सचिव सुनील कुजूर के अध्यक्षता म काली नवा रायपुर म चार ठिन राज्य के मध्य क्षेत्रीय परिषद के स्थायी समिति के बइठका होइस। बइठका म छत्तीसगढ़ समेत मध्य प्रदेश, उत्तराखंड अउ उत्तर प्रदेश राज्य ले संबंधित प्रस्ताव ऊपर चर्चा होइस। बइठका म छत्तीसगढ़ डहार ले प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के तहत बहुसंपर्क रद्दा के निर्माण अउ मरम्मत ले जुड़े प्रस्ताव राखे गिस। भारतीय वायुसेना डहार ले धमतरी जिला म काली 13 अक्टूबर ले 19 अक्टूबर तक भर्ती रैली के आयोजन करे जाही। स्थानीय बाबू पंडरी राव कृदंत इंडोर स्टेडियम म बिहनिया 5 बजे ले आयोजित ए भर्ती रैली म प्रदेश भर के अभ्यर्थी शामिल होही। ए भर्ती रैली दू चरण म होही। पहिली चरण म काली अउ परसों होवइया ए रैली म 13 जिला के अभ्यर्थी मन शामिल होही। एमा बालोद, बस्तर, बीजापुर, दंतेवाड़ा, दुरूग, गरियाबंद, कांकेर, कोंडागांव, महासमुंद, नारायणपुर, रायगढ़, राजनांदगांव अउ सुकमा जिला शामिल हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे रायपुर रेल मंडल के हथबंद स्टेशन म बिलासपुर रायपुर रेल लाइन म लॉन्ग लूप के काम होए के सेती काली 13 अक्टूबर ले 20 अक्टूबर तक कुछेक रेलगाड़ी मन के अवई जवई प्रभावित रही। ए दौरान करीबन 12 ठिन ट्रेन रद्द रही। एमा सारनाथ, साउथ बिहार, गरीब रथ, गोंदिया बरौनी अउ दुर्ग अंबिकापुर एक्सप्रेस ट्रेन ह रायपुर ले बिलासपुर के बीच रद्द रही। उहें, कुछेक रेलगाड़ी मन ल आखिरी स्टेशन ले पहिलेच रोक दे जाही। भारत सरकार के सूचना प्रसारण मंत्रालय के रीजनल आउटरीच ब्यूरो कोति ले महात्मा गांधी के 150वां जयंती के मउका म आज ले रायपुर म डिजिटल प्रदर्शनी शुरू करे गे हे। लोकसभा सांसद सुनील सोनी ह सुभाष स्टेडियम म लगाए गे ए प्रदर्शनी के शुरुआत करिन। प्रदर्शनी म महात्मा गांधी के पूरा जीवन अउ साहित्य ले लगाव अउ जीवन के मुख्य घटना मन ल प्रदर्शित करे गे हे। एकरे संग भारतीय स्वतंत्रता संग्राम म गांधी जी के योगदान ल घलो दिखाए गे हे। 16 अक्टूबर तक चलइया ए प्रदर्शनी बिहनिया 11 बजे ले रतिहा 8 बजे तक आम लोगन मन बर खुला रही। दंतेवाड़ा जिला म माओवादी मन कोति ले प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना के एक झिन इंजीनियर समेत तीन झिन लोगन मन ल अगवा करे के खबर मिले हे। ए सबो लोगन के अभी तक कोनो पता नइ चल पाए हे। एती राजनांदगांव जिला के मानपुर क्षेत्र के सुड़ियाल अउ बुकमरका के जंगल म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होइस। मुठभेड़ के बाद माओवादी मन ह जंगल के फायदा उठाके भाग गिस। एखर बाद तलाशी अभियान म घटनास्थल ले आईईडी, सोलर प्लेट, पिट्ठू, बैटरी, वायर अउ बर्तन समेत भारी मात्रा म रोजमर्रा के जिनिस बरामद करे गिस। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली बिहनिया 9 बज के 5 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम म कोंडागांव जिला के कामकाज के बारे म जानकारी दे जाही, जेला प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र मन एके संग रिले करही। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के तीसरइया कड़ी के प्रसारण काली 13 अक्टूबर के होही। ए प्रसारण छत्तीसगढ़ के आकाशवाणी के सब्बो केंद्र के संगे संग एफएम रेडियो अउ क्षेत्रीय न्यूज चैनल मन म बिहनिया 10:30 बजे ले 10 बज के 55 मिनट तक होही। लोकवाणी के ए दारी के विषय स्वास्थ्य अउ मातृशक्ति राखे गे हे। अब थोरकुन समाचार सार म। छत्तीसगढ़ पुलिस ह प्रतिबंधित संगठन सिमी के एक झिन फरार आतंकवादी ल हैदराबाद ले गिरफ्तार करे हे। पुलिस ह पाछू 6 बछर ले ए आतंकवादी के तलाश करत रिहिस। दुरूग संभाग के आयुक्त दिलीप वासनीकर ह राजस्व प्रकरण के निपटारा म देरी के मामला म बालोद, बेमेतरा, गुरूर, दुर्ग, बेरला, थानखमरिया अउ सहसपुरा लोहारा के तहसीलदार मन ल कारण बताओ नोटिस जारी करे हे। अउ महासमुंद जिला के तुमगांव थाना क्षेत्र के ग्राम कुकराडीह बंजर म हाथी के हमला ले एक झिन ग्रामीण के मउत हो गए। एकरे संग छत्तीसगढ़ समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।